ठुल्ल में पेट्रोल की क़ीमतनि में वाधि खां पोइ मुख़्तलिफ़ तंज़ीमनि तरफ़ां एहतिजाजी मुज़ाहिरो। ठुल्ल में वफ़ाक़ी हुकूमत जो पेट्रोल की क़ीमतनि में वाधि खां पोइ मुख़्तलिफ़ तंज़ीमनि पारां प्रेस क्लब ठुल्ल अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे वफ़ाक़ी हुकूमत ख़िलाफ़ सख़्तु नारेबाज़ी कई। उन मौक़े ते अॻुवाणनि इंसाफ़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त दोस्तों साथियों, जियां तव्हांखे ख़बर आहे त वफ़ाक़ी सरकार ही ॿियों दफ़ो वरी बम किरायो आहे अवाम ते पेट्रोल पंप जी सूरत में। महंगाई जी शरह जेको वाधि थी आहे या अॻु में जेका ख़तरनाक हादसे रेल लाइन खां हेठि अञा ही वधी वई आहे। हाणे हिननि खे सम्झ में नथी अचे त हीअ हुकुमरान करनि छा था। हिकु त स्टेज हिननि IMF वटि गिरी करे छॾी आहे, ॿियो ही पेट्रोल डीज़ल वग़ैरह ओगरा वटि गिरी करे छॾियो आहे। त तव्हांखे जेकॾहिं मुल्क नथो हले त तव्हां लही छो न वञो, तव्हां इख़लाक़ लही वञो। पर हीअ बेहया बेशरम, हिननि कंहिं क़िस्म जो को बि शर्म हया कोन्हे को। ही माण्हुनि खे रीफ ॾियणु चाहिनि ई कोन था। हीअ असांजा अॿोच माण्हू जॾहिं बि को भोतार पीर मीर ईंदुनि वरी साॻी हिननि खे चोरनि लुटेरनि खे वोट ॾींदा। महंगाई जी इंतिहा करे छॾी आहे। पंहिंजी नाकामी लिकाइण जे करे, पंहिंजी नाइल लिकाइण जे करे पंहिंजो ॿार आम नथो रखे अथऊं। पेट्रोल इंतिहाई महांगो थी वियो आहे। हिकिड़े ई हफ़्ते में 2 जगह पेट्रोल जी बात कई वई आहे, जेको माना 30 रुपया आहे, 30 रुपया ॿीहर। आम जो जीअण इंतिहाई मुश्किल थी वियो आहे। आम हिकु ॿिनि वेलनि जी मानी खाइण लाइ परेशान आहे। नाल हुकुमरान जे ख़िलाफ़ सॼो पूरो पाकिस्तान सरापा एहतजाज आहे। ही हुकुमरान जेके IMF ऐं वर्ल्ड बैंक जा एजेंट आहिनि, हिननि हुकुमराननि जो हितां जे ग़रीब मज़लूम पुरे आवाम सां को बि सरोकार कोन्हे। इन जे करे ही उन्हनि जे इशारनि ते हलंदे गुज़िरियल 2 ॾींहंनि में 60 रुपया पेट्रोल डीज़ल समेत ॿियूं शयूं महांगो करे आवाम जी चेल चिॿी करे छॾी आहे। मुज़ाहिरीन वफ़ाक़ी हुकूमत खां मुतालबो कयो आहे त पेट्रोल जी क़ीमतनि खे घटि करे महांगाई ते ज़ाब्तो आंदो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो।